Servamonteso! Mattina l'opera santità! Lavotase! Lavotase! Lavo! Paga! Arañera pagano eremo! Oye! Monisa Sangalaro! Monisa Kia! Monisa Bako! Adiós! Se o mascherate! Jo mascherate neki! Tori pori! Eviti kuari dioko! Makalika pakore pori pokae! Muhei jibi amora! Ohebe pura bijoi! Aloe! Soy chanase! Manco pakore mundo taroeide! Niga koride! Samar pura koride! Makareko! Alo marco controle no pae! Sarga pura ko chale je bolo! Alo!
বাবারে মা হ্যালো সেই রই নগেন্দ্র বাবা দিন জন্ম করে দেওয়া জীবন মানো আমার বাপুকে তুই ক্ষমা করে দেবো মা ক্ষমা করে দেবো মা অনন্ত আমার জানা দিলে সেই রহিণী নক্ষত্র অমাবস্যা দিনে জন্মগ্রহণ করে দেওয়া ঝিওকে তো পাখরে নিশ্চয় বলিতে দিল মা পরে পরে কৌশলে সে ঝিওকে আনে তো পাখরে নিশ্চয় বলিতে দিল মা কাম পাই মতে সাহায্য করিব কি কে মতে সাহায্য করিব ମୋ ବନ୍ଧୁ କନକ ମତେ ନିଶ୍ଚୟ ସାହାଯ୍ୟ କରିବ ନିଶ୍ଚୟ ସାହାଯ୍ୟ କରିବ ଏ କନକ କନକରେ ଆରେ କନକ কনক তোতে কোন শোভা যাওনি কি রে আবে কোটি অসরে মধ্যপ কনক আরে কনক ই কান শুনি দেলা ই কান শুনি দেলা রে ই কান শুনি দেলা ই কান শুনি দেলা ই কান শুনি দেলা রে ই কান শুনি দেলা মাইন্ডা মোর সটকি গলা দিমাগটা মোর খরা বেলা মাইন্ডা মোর সটকি গলা দিমাগটা মোর খরা বেলা বুদ্ধিটা বি মোর হজিত গলা ই কান শুনি দেলা ই কান শুনি দেলা রে ই কান শুনি দেলা
ଖାଇଥିଲି ମୁଇଁ ନିଶା ଏ ବୁଆ ଖାଇଥିଲି ମୁଇଁ ନିଶା ଉତରି ଗଲା ପସର ପସରେ ଖାଇଥିଲି ମୁଇଁ ନିଶା ଆଇ ସୁନି ତାଇ ବଡ଼ ପାଟି ରାବ ଆଇ ସୁନି ତାଇ ବଡ଼ ପାଟି ରାବ আরে কানু বলে দেখো দৌড়ি গলা রে ই কান শুনি দেলা রে ই কান শুনি দেলা কনক রে আরে কনক আবে তোরা যদি হিম্মত আছে সামনে আগুবে কও পছ বড় থাইকে এত বড় পাটরে ডাকুଛୁ ছাড়া ମୋ ବନ୍ଧୁକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ମତେ କେହି ମୋ ନାଁ ନେଇ ଡାକି ପାରିବନି ବୁଝିଲୁ କେବଳ ମୋ ବନ୍ଧୁ ଭାଗା ସେ ଏକମାତ୍ର ମୋ ବନ୍ଧୁ ସିଏ ହିଁ ମତେ ଡାକିବ ଆଉ ମୁଁ ତା କଥା ଶୁଣିବି ଆଉ ବାକି ଇଏ ମତେ ଡାକିଛି ତାର ମୁଁ ପୁରା ନାକେ ଗୁଦୁମ କରିକି ଛାଡ଼ିଦେବି କନକ মদ পি মো ঘরକୁ ତୁ ଆସିଛୁ ତୁ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛୁ ଏ ମଦ ମାଂସର ଦୂରେଇ ରୁହେ ମୋ ଘରେ ପଡ଼ିଲା ଭଉଣୀ ଅଛି ମୋ ଭଉଣୀ ଯଦି ଜାଣିବ ନା ତାହେଲେ ଭାତରେ ବିଷ ମିଶେଇ ତୋତେ ଖଇ ପପଇ ଦେଇଦବ ରେ বন্ধু কতারে বড় আছে এ আমার মধু হালুকর জীবন এ মদ খাই হেবু কুকুর সমান এ আমার মধু হালুকর জীবন এ মদ খাই হেবু কুকুর সমান মদ খাই করি হেবু আধারাতে নিশা বেশি হেলে দেবু হাগে মোতে এ আমার মধু হালুকর জীবন এ মদ খাই হেবু কুকুর সমান মদ পেয়ে কুকুরর বিহীন হয়ে গেল রে এ মদ পেয়ে ভাই ভাই কଣ ଝଗଡ଼ା ହଉଛି ଭାଇ ପନ୍ଦର ଭିତରେ ମଧ୍ୟ ଝଗଡ଼ା ହଉଛି ନିଜ ପରିବାରକୁ ତମେ ସୁଖରେ ରଖିପାରୁନ ରେ ସୁଖରେ ରଖିପାରୁନ କେବଳ ଏ ମଦ ପାଇଁ ଏ ଦୁନିଆଟା ପୁରା ବେକାର ହେଇଗଲାଣି ରେ ଆପଣ ଭୁଲ ବୁଝୁଛନ୍ତି ମଦ ପିଏ ମହାଜ୍ଞାନୀ ଯେ ଜ୍ଞାନୀ ଲୋକ ହେଇଥିବ ସେ ମଦ ପିଇବ କହିଲୁନି ଯେ ମଦ ପିଏ ମହାଜ୍ଞାନୀ ମାଡ଼ ଖାଏ ଜାଗା ଜାଣି କିଏ ମାରିବ କା ବାପାର ଦମ ଅଛି ମାରିବ ଶଳା ଫଟେଇ ଦେବି କହିଲୁ ଚାଞ୍ଚି ଦେବି ତୋତେ କିଏ ମାରିବା ଲୋକ ନାହାନ୍ତି ତୋତେ ମାରିବା ଲୋକ କିଏ ନାହାନ୍ତି
কোন কইলে মদ বটা ফোপায় এইটা মো জীবন মদ বটা ফোপায় এইটা মো জীবন মদ বটা ফোপায় মদ বটা ফোপায় মদ বটা ফোপায় রাইতারা বন্ধু মতে আপন মাইবে আরে মারিবিনি কাইকিবে মকতে এইদিল ওরিয়া কথারে পড়িছিল ও তো দেখে উঠে আরে লালন পালন କରି ଏତେ ବଡ଼ କଣ ମଦ ମାଂସ ଖାଇକି ତୁ ଏ ମଉଜରେ ରହିବା ପାଇଁ ରେ ମଣିଷ ହେବାର ସେ ଏ କଳି ଯୁଗରେ ମଣିଷ ନ ଯଦି ଆଉ ମଣିଷ ହବ ତାହେଲେ କଳି ଯୁଗ ମଣିଷ ମାନେ ତୋତେ ଝୁଣି ଖାଇଯିବେ ରେ ଝୁଣି ଖାଇଯିବେ ମତେ ତ ଆପଣ ପାଡ଼େଇବାରେ ମୋ ନିଶା ଫାଟିଗଲା ହେଲେ ଏତେ ବଡ଼ ପାର୍ଟିରେ ଡାକିବାର କାରଣ କଣ ଡାକିବାର କାରଣ ଅଛି ରେ କନକ ଡାକିବାର କଣ କାରଣ ଅଛି ତାହେଲେ ସେ କାରଣ କୁହନ୍ତୁ ଶୁଣ ତାହେଲେ କୁହନ୍ତୁ କନକରେ ବନ୍ଧୁ ତୁ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛୁ ଜାଣିଛି ଏ ବନ୍ଧୁ ବାଘ ଭାଇଟା ଥରେ ଯଦି ମାଇଣ୍ଡ ସେଟଅପ୍ କରିନିଏ ଯାହା ଚାହିଁବ ତାହା କରିପାରିବ ଏ କଥାଟା ତୁ ଯେମିତି ଭୁଲି ନ ଯାଉ ଶୁଣ ମୁଁ ଯାହା କହୁଛି ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇଛୁ ଅଜୟ ଏଇ ମୁହୂର୍ତ୍ତରୁ ଏ ବସ୍ତ୍ରଟା ପରିତ୍ୟାଗ କରି ଆମର ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧିବାକୁ ପଡ଼ିବ ତଥା କଣ କହିଲ ବନ୍ଧୁ ମୁଁ ପୁଣି ଏ ବସ୍ତ୍ର ପରିତ୍ୟାଗ କରି ପିନ୍ଧିବି ଗୋଟିଏ ବ୍ରାହ୍ମଣ ପୋଷାକ ବ୍ରାହ୍ମଣ ପୋଷାକ ପିନ୍ଧି ସାରିଲା ପରେ ଏ ମଦ ମାଂସରୁ ତୁ ଦୂରେଇ ରହିବୁ ତାପରେ ତୁ ସଜିବୁ ବାବା କାଳେଶ୍ୱର ମନ୍ଦିରର ପୂଜା ହେଲେ ବନ୍ଧୁ ମୁଁ ତ ମଦ ମାଂସ ଛାଡ଼ିକି ସେ ମନ୍ଦିରରେ ପୂଜା କରିବି ସେଇଟା ସତ ଆଉ ମୋର ପାଠ ନାହିଁ ଷାଠ ନାହିଁ କିଛି ନାହିଁ ଜନ୍ମଦିନରୁ ଗୋଟିଏ ମଦୁଆ ଆରେ ଏ ତ ଭାଇ ବାଘ ଅଛି କାହିଁକି ମୁଁ ତତେ ଶାସ୍ତ୍ର ଜ୍ଞାନ ଦେବି ମୋର ଯେତେ ଶାସ୍ତ୍ର ଜ୍ଞାନ ଅଛି ମୁଁ ତତେ ଦେବି ତୁ ସେଇ ବାବା କାଳେଶ୍ୱର ମନ୍ଦିରକୁ ଯାଇ ପୂଜକ ସାଜେବୁ ପୂଜକ ଆରେ କହ ସାଜିବୁ ନା ନାହିଁ ମୁଁ ଯଦି ସେ ମନ୍ଦିରରେ ଯାଇକି ପୂଜକ ସାଜିବି ତାହେଲେ ସେ ମନ୍ଦିରରେ ପୂଜା କରୁଥିବା ପୂଜାରୀଟା କଣ ଭିକ ମାଗିବ अबे ମୁଁ କହିଲି ପରା ଥରେ ଯଦି ମୋ ମୁଣ୍ଡଟା ସେଟ୍ ହେଇସାରିଛି ମାନେ ତୁ ତ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛୁ ଜାଣିଛି ବନ୍ଧୁ ବାଘ ରଞ୍ଜନ ବାଘ ନୁହେଁ କନକ ମୁଁ ହଉଛି ଏ ମଣିଷ ଜଙ୍ଗଲର ମଣିଷ କିଆ ମଣିଷ ବାଘ ସବୁ ଜାଣିଛି ସବୁ ଜାଣିକି ବି ଅଜଣା ହଉଛୁ ରେ କନକ ତ ହେଲେ କୁହନ୍ତୁ ବନ୍ଧୁ ତୁ ମନ୍ଦିର ଯାଇକି କାମ କରିବୁ ଜାଣିଛୁ କଣ କାମ କରିବି ବନ୍ଧୁ ପ୍ରତ୍ୟେକ ସୋମବାର ଦିନ କୁଆରୀ ଝିଅମାନେ ଆସନ୍ତି ଏ ରାଜ୍ୟ ସାରା ଯେତେ ବି କୁଆରୀ ଝିଅ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତେ ଆସିବେ ଶିବଙ୍କ ଲିଙ୍ଗ ଉପରେ ପାଣି ଢାଳିବା ପାଇଁ ହେଲେ ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ରାହ୍ମଣ କଣ ପଚାରନ୍ତି ଜାଣିଛୁ କଣ ପଚାରନ୍ତି ବନ୍ଧୁ
ତମର ନାମ ଗୋତ୍ର କହିଲେ ମୋ ଲିଙ୍ଗ ଉପରେ ପାଣିଟା ଚଢ଼େଇ ଦେବି। ହେଲେ ତୁ କଣ ପଚାରିବି ଜାଣିପାରୁଛୁ? এইটা হচ্ছে তোর মূল মন্ত্রের কনক। মনোদেশন করবু কହୁছে তু পচারিব মা তুমি কোন রোহিণী নক্ষত্র অমাবাস্যা তিথিরে জন্মগ্রহণ করেছ কি? রোহিণী নক্ষত্র অমাবাস্যা তিথিরে জন্মগ্রহণ করিছ কি? এইটা হচ্ছে তোর মূল মন্ত্র। এই মূল মন্ত্রটা যেমিতি তো ভুলে ন যাও। ଆଉ ଯୋଉ ଝିଅ କହିବ ହଁ ବାବା ମୁଁ ସେଇ ରୋହିଣୀ ନକ୍ଷତ୍ର ଅମାବାସ୍ୟା ଦିନ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଛି, ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ପଳେଇ ଆସିବ ମୋ ଗୁପ୍ତ କୋଠରୀକୁ। ସେଇଠି ତୁ ମତେ ଜଣାଇ ଦେବୁ ସେ କୁଆଁରୀ କନ୍ୟାର ଠିକଣା। ଆସନ୍ତା 3 ମାସ ପରେ ପୁଣି ଥରେ ପଡ଼ିବ ସେଇ ଅମାବାସ୍ୟାର ରାତି। ସେ ଅମାବାସ୍ୟା ରାତି ପୂର୍ବରୁ କଳେ ବଳେ କୌଶଳେ ସେ କନ୍ୟା ମତେ ଦରକାର। ବନ୍ଧୁ ଆପଣ ତ କହିଗଲେ ଆପଣଙ୍କ ମୂଳ ମନ୍ତ୍ର, ହେଲେ ମୁଁ କଣ ସେ ମନ୍ଦିରକୁ ଯାଇକି ନମ୍ବର 1 ସ୍ୱାହା ଘୋଡ଼ା ଛାପ ସ୍ୱାହା ଆଉ ମନ୍ତ୍ର ଯନ୍ତ୍ର କିଛି ଆସୁନି ପରା? କହିଲି ପରା ମୋର ଶାସ୍ତ୍ର ଜ୍ଞାନ କେତେ ଅଛି। ଆରେ ବେଗି ଚାଲିଆ ମୋ କୋଠରୀକୁ। ମୁଁ ଏଥର ଆସୁଛି ରେ କନକ, ଆସୁଛି। जरूर मोरबा पिला एटा कथा बोली कथा कहूचे के आइया जाके पारले ताके पूजबा आनी करी। अरे पिला मते एंता काम खेपाबा ए प्रभु ए पिलार कथा में किछि बुझी नहीं पारबा। मते कइसी रोहिणी नक्षत्र अमावास्या तिथि रे जन्म ग्रहण करिथिबा झियो के आनबू होय तार मा सब फुटै छे ना खाली टुकेल टुकेल जे मंदिर के आबे जे सरा में नहीं आर देनी केड़े कथा कइसी तोर मोर लाज बिगा लागछि कि रे छी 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 एले गोटे कथा मते ओडवाई गला आज्ञा एक फुटी जबा ओडवाई गला साला मुई पाठ नहीं साठ नहीं किछि नहीं जाने आज्ञा विद्या रोड मुई आप मैट्रिक पास वाला केंता करबी केंता ने मोटी मा खराब ही दउचे जाड़ा भी लागू जे पारे पारे होगी देबी के नहीं हुआ एले गोटे कथा आ गया केंता कोले मुई इता के तार रोहिणी नक्षत्र अमावास्या तिथि रे जन्म होला जियो दी पारे सबर करो। हां इखना मने पड़ला रे बुआ कथाटा काहे जे बेले शिव होउछन आसी तो ता माने कि गोटे बरदाता
मुई देखी जा जतकी के असुर के भी खाली शिव एका बर देसो और बाकी के ही बर नहीं दियो मते जनता करी से शिव भगवान के टिके पर्सन करबा के पड़वा से पिलार बर प्राप्त हेली बेले जी गुरीटा हवा निहेले मोर 3 टंका 8 आना रे हुआ कथाटा इखिना मने पड़ी छे हेले बाबा के टिके डाकमा बाबा ए बाबा हाथी मुड़िया बुआ बाबा सणबगु हो तोर करुणा निहेले प्रभु मोर पजाड़े जुए लागला तुई रख प्रभु तते वर्षा करी करी मुई बर गोटे दे प्रभु बाबा सणबगु सुन बुला बाबा हो मुई तमके करे जुहार सुन भोला बाबा हो मुई तमके करे जुहार नहीं जाने मुई तमर पूजा पाती हो तमर पूजा पाती नहीं जाने मुई तमर पूजा पाती हो तमर पूजा पाती पता ही गला रे बुआ मझी रही रे फसी गली प्रभु डारे मुड़े चढ़ी देवी गोटे बेल पतर पूरा बाबा हो बंदे मरे दुआर पूरा बाबा हो गरीब घरे जन्म करी चमके कचरा बोली बाबू छन लोके हो कचरा बोली बाबू छन लोके गरीब घरे जन्म करी चमके कचरा बोली बाबू छन लोके हो कचरा बोली बाबू छन लोके तमे जदि प्रभु दया नहीं करबो हो दया नहीं करबो तमे जदि प्रभु दया नहीं करबो हो दया नहीं करबो प्रभु तोर जदि दया नहीं हैला मोर चार दी अंधारी होला प्रभु मैं मरी जीवी प्रभु मैं मरी जीवी तमे जदि प्रभु दया नहीं करे हो डारे उजुड़ी जीवा मोर घर संसार पूरा बाबा हो कमे करे दुआर पूरा बाबा हो
नई बंका रास्ता बंका धनु बंका दिने दिने सहजे तेंतुली बंका मा मूर्ख बंका सब दिने बेला जेन सोला संगे मुई जोड़ संख्या थी चा प्रभु एडे बड़ मूर्ख जे नहीं से केनो मुई तो गोटे बड़ मूर्ख सटा गोटे बड़ मूर्ख एले केंता करबी नहीं रे बुआ जे हेतकी तो बर मांगरी ना के झट झट मांगसी हेले बुआ तार संगे सेटिंग बेटिंग हेले शीत मासे काम देबा गोटे कथा करबा पड़बा तोहर पीला घोटे तो मुई आसी छे तोर पास के दाई बाबा आसी छे तोर पास के दाई तोहर पीला घोटे तो मुई आसी छे तोर पास के दाई बाबा आसी छे तोर पास के दाई ओरे टुकल घोटे जोड़ करी देबू हो जोड़ करी देबू ओरे टुकल घोटे जोड़ करी देबू हो जोड़ करी देबू बोला बाबा मौका से छुट्टी होगी कुली होगा तार मु चक्का मोटा सुंदर दिसतो हेंता डाउट तारी जोट कर प्रभु जानदा की देखी करबी भाद्री वर्षा जीवा इटा चाहि सिना मुई मने टुकल गोटे जोट करी देबू हो जोट करी देबू अरे से हेबा कोनिया मुई तार बरो मेरा बाबा हो कम के करे जुआर मेरा बाबा हो मांग नो टेंशन जा कोई बुता है बाबा रुको जरा सबर करो तोर बुआ जरा सबर करू सबर ओह माय गॉड इंग्लिश नहीं कोई बुरे बेटा मुई तो उड़िया नहीं सीख बाता इंग्लिश कोई सी ओह माय गॉड जाएगा ना भिड़ो ओह माय गॉड जानसी मुई भी बेसी नहीं गा ओला पल पर फिल्म देखी थी तो सुनी थी चल बा हेले मते तो बाबा बर भी देले सुंदरी टुकल भी पेवर मोर जोग अच्छे हेले काना करबी ई छतका बाल अरे महिला ड्रेस अरे थूतना ई मत प्या थूतना के रखबू सुंदरी में जी पहलू ना मत प्या थूतना कर रखबू नहीं रे चुमा दला के गंदबा बेड़ा परस परस के करबू चल बा जहा किछि होचे सब किछि मोर लागि होचे भल लागि होचे सेतिर काजे बुआ ये ड्रेस पतर इत्यादि के चेंज करबी जैसी गोटे मॉडल जमानार सडन स्टाइल करी करी जदी पसिए मिने के बेल तो बाबा कालेश्वर तोर करुणा प्रभु बर विधि जुतुई अरे इनके सुंदर चोका सोलिलियन परा टुकेल गोटे भी ठीक करबू तू चलबा सबू किछि चलबा ई बाबा अदरबा हेले भी मेकअप भसी करे ताके काम चलाबा अभी मजा आएगा ना हेले इने आउ बेसी गजर गजर हेबार किछि नाही न मते से पोहेले कुटवा नहीं हेले मु सीधा जैसी मो ड्रेस पाती इत्यादि के चेंज करमी तेबे जई कर सुना मते लोग बामन बोलबे जे पूजा करी हेबे ई कालेश्वर मंदिर के नहीं मते जीवा के पड़बा हां मते निहाती जीवा के पड़बा